अस्सलाम वालेकुम नाज़रीन, ॾिसी रहिया आहियो HRJDO न्यूज़ ऐं आहियां वज़ीर उन्नड़। ख़बर शामिल कयूं था अब्दुल सलाम ॾहरीअ जी। मनोड़ो में वफ़ाक़ी हुकूमत पारां जारी कयल एहसास किफ़ालत प्रोग्राम जे 12,000 वारी क़िस्त ॾियण वारो अमल गुज़िरियल 2 ॾींहंनि खां शुरू आहे, जॾहिं त ग़रीब औरतुनि लाइ आयल रक़म मनोड़ो जे एजेंटनि लाइ कमाई जो ज़रियो बणिजी वई। मनोड़ो जो मशहूर HBL जो मुक़रर एजेंट नदीम आरई सरकार जे हुकुम खे थुॾींदे मनोड़ो हाई स्कूल ऐं मुक़रर सेंटर ते टाइम सां वञण बदिरां मनोड़ो जे सरदार कॉलोनी में पंहिंजे घर अंदरि औरतुनि खे सुबुह जो 7 वॻे खां 8:30 ताईं रक़म ॾियण जो सिलसिलो शुरू करे छॾियो, जिते औरतुनि जा हुजूम लॻल कलम 144 जी सरेआम भञकिड़ी, जॾहिं त मुस्तहिक औरतुनि लाइ आयल रक़म मां फी कार्ड ते 500 रुपया कटौती कई पई वञे। कटौती करण ख़िलाफ़ औरतुनि जो एहतिजाजी मुज़ाहिरो। औरतुनि कटौती कयल रक़म वापसि ॾियण जो मुतालबो कंदे ज़िला इंतिज़ामिया खां घुर कई आहे त कटौती कंदड़ एजेंट ख़िलाफ़ फिलफोर कार्रवाई कई वञे। HRJDO न्यूज़ में फ़िलहाल एतिरो ई। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो HRJDO न्यूज़।